नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के एक नया ब्लॉग वीडियो में एक बार आप सब झन के स्वागत हे। तो संगवारी हो, तनी देख सकते हो चंदू, जय जोहार चंदू, जय जोहार कर। जय जोहार। का नाम हे चंदू? ने जाया, तोर ने जाया, ने जाया। क्या बात है सर, क्या बात है। तोर का नाम हे का सोता? नहीं। बता, बता, बता। चंदू कुमार। चंदू कुमार। हाँ, हाँ। त छेरी चराए बर आहस? हाँ, हाँ। त छेरी चराथस त कतका रुपया इनकम हो जाथे छेरी बेचथस त? है? कैसे चंदू? दादा। तभो ले। 1 लाख, 1 लाख, 1 लाख। 7 करोड़। बेच डरे हस ते ह? हाँ, हाँ। त खतरनाक पैसा छापत हो चंदू। हाँ। ले एक बार संगवारी मन ला जय जोहार का तो। ले ना, ले ना। जय जोहार। अच्छा, एक चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू कहि दे। चैनल ला लाइक कर। लाइक करो। लाइक करो। सब्सक्राइब करो। लाइक करो। अउ शेयर घला कर दो। हाँ। जय जोहार। जय जोहार। ता ले अपन बारे में कुछु कुछु बता संगवारी मन ला। कुछु कुछु बोल ना गा। हेलो, हेलो। कहाँ के हरस? हम इनसे कह रहे हैं, इनसे कह रहे हैं, इनसे कह रहे हैं। गांव के नाम बताबे तब जानही संगवारी मन। इनसे कह रहे हैं। ग्राम बोरसी के हरों का। ग्राम बोरसी। और घर में कौन कौन रहते तुमन ह? हाँ, सही बाबू मोला। कुल मिला के सदस्य कतका झक हो? तीन झन। तीन झन? हाँ। त तीन झन के त वहाँ ते दुष्यंत के बहिनी घलोक हे का, तुमन हो का? हाँ। अउ दुष्यंत घलोक हे, त कैसे तीन झन? हाँ। त तभो ले होहू चार पाँच झन। हाँ। त संगवारी हो देख सकते हो चंदू मस्त हे, तनी छेरी वेरी चराथे और बहुत ज्यादा इनकम घलोक हो जाथे कथे। त संगवारी हो बस वीडियो यहीं तक। अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही त हमर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब घलोक कर दू और ज्यादा से ज्यादा ना अपन संगी संगवारी मन करा शेयर करे बर बिल्कुल झन भुलाहू।